आयल्या बापा तुझे चरणी करच्याक तुका स्तुती आराधन आयल्या बापा तुझे चरणी करच्याक तुका स्तुती आराधन बापा तुझे चरणी करच्याक स्तुती आराधन आयल्या बापा तुझे चरणी करच्याक स्तुती आराधन देव तू आमचो भोगया करता सर्व नमस्कार देव तू आमचो उदया सर्पण करता नमस्कार गजुराया मोकळीस्ता करता स्तुती आराधन जेजुराया मोकळीस्ता करता स्तुती आराधन जियोनासाय आमच्या काळजा अर्पण करता नमस्कार जीवनासाय आमच्या काळजात सर्पण करता नमस्कार लाजरसच्या मोगळाची सूट तुका जाव महिमा वंदन अर्घ आणि स्तुती भाग्य प्रत्येक तरान कागोदच्या तेसान भाग्य दैवी सकत आम्ही अनुभव कर म्हणूया सत्मंता देवा सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचना आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुत्रा आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मरियेतान जन्मलो पाच पिला तका ताणे कष्ट सोसले तका क्रुसार चढलो सामेलांतलो जीवन जालो सर्गार चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला थैता जिव्यांनी मेल्यांची मुक्ती करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकाचे भक्षणे कुडीचे जीवनपण ससनाचे जीवित आमेन आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमकायो तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास चमका दे आणि आम्ही आमचे सुकेल्या बक्षितांव तशी आमची पातकां भरोस आणि आमकां तालेन पडूंक दिनाका पूण वायट न्याय आमकां निवार उतर प्रायच्या आसा खंय भितर आसा उदा खंय पडना त्या स्वतर आसा या कॅम्पस सभेत तुम्ही आसात तुमच्या खातीर आमी मागतले आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्राम ते सेव and thank for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर
आता आणि आमच्या मरणाच्या वेळार Naman may grupo amorlale sumiti sangata sram te Steven Stein Father Ishi Jesu. भगवंती मरिये देवाची माई आम्हा प्रियांकाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman may grupo amorlale sumiti sangata sram te Steven Stein Father Ishi Jesu. भगवंती मरिये देवाची माई आम्हा प्रियांकाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार Nama आमेन. pani puta ani pavitra atmya. जसं आधी तसं आता आणि सदान सर्वदा आणि आमेन. आम्ही ससनाच्या बापा हाव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा येशू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या पदकाच्या जेजू परिपूर्ण हांगा आसता जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाइन ऑफलाइन ताची गरजो तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कश्टाच्या पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कश्टाच्या पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कठीण कश्टाच्या पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कश्टाच्या पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या कर बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची खोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या चौथा खंड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्राइस्ट कन्व्हेन्शन आज दिल्या जाणकार शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टाने सकाळी ते तुमच्या बसून असा या पावसाची झालारी तुझे बरोस काकुती खातीर उलो मारते असा दैविक तेरसान भाग घेऊन असा जेजू तांच्या आदार आपाव तुझी काकूत आमचेर वतय सम्या म्हणून आम्ही तुका उलो मार म्हणटा जेजूच्या कडेन कशा पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर कशा पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर कशा पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर कशा पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर कशा पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्ण मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्टतल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळे युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां तुझ्या दैवी सक्तेन बोल तुझ्या कृपेन बोल दैवी सक्तेन बोल अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कडेन कशा पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर कशा पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कडेन कशा पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कडेन कर कशा पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर कशा पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कडेन कशा पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कडेन कर कशा पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कडेन कशा पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर कशा पशाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्णापासून मोगाळा इश्टा जेजू ह्या सगळो सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आमी रावल्या जेजू आमकां कोणाकी तूं खाली आतां धाडचो न्हय आमकां जणकला तुवें आशिर्वादीत केलाय बेसांवांनी बरलय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर सर आमची मागणी जेजूक समर्पण दिवन ह्या साक्रामेंताच्या जेजूचे आशीर्वाद घेवच्याक आमकां समी तयार करया Yediaoda sacramenta
तशेंच पोवता उल्हासाने स्तुतीचा पदवी महिमा ससना ससना एकाच ताळ्या अरसेता तुका दोगांच्या स्पिरिता समासमे नावाडता प्रार्थूया. हे देवा, विचित सक्रमेंता काल तुझ्या कष्टांचो उगडास तुवें आमकां सोडलोय. तुजी सोडवण्याचो फळ सदांच आमचे ते आमी बगे सारको तुजे कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दायेन फावो कर. जो जेत आनी रास करताय ससनाच्या ससना. मोगाचेनो सक्रमेंताचे बेसांव आमी स्वीकार करता आसतना आज प्रत्येक जावन परगांवांत वावरतल्या हर एका भावा भयणीक जेजूक आमी समर्पण दिवया. त्या सक्रमेंतांत असल्या जेजूची सगत ताची कृपा परगांवांत काम करच्या आनी वावुरच्या आनी शिकच्या हर एकल्याचेर वाळोवन दी म्हणून आमी मागया. कैसर सोदून बरी भलायकी तूंच वयस म्हजो सोमिया कोण कर म्हाका वेगी कैसर सोदून करे जीवित तूंच जीव आनी जिवन भर म्हाका पाय सर्गाक शाबी